जय बोलो सच्चिदानंद भगवान की, बजरंग बली की, सियावर रामचंद्र भगवान की, उमापति महादेव की। हुंकारा देव सुणो सांभळो, मोत्यों महंगी राम सभा, जुगो जुग जियो। बोलो राधे राधे, बोलो राम। ऐसे परमात्मा ने बहुत सुंदर अपनी वाणी में फरमाया है, इस समय का भरोसा नहीं है, कद पलटी मार जावे। इसलिए समय का पहिया चलता है, इस पहिए के साथ मनुष्य का भाग बदलता है। और बिना भाग मिलता नहीं भली वस्तु का भोग। दाख फळे बैसाख में पण हो जावे कागद रे गळे में गलगंटा को रोग। काया का है भाग, भाग बिना पाया नहीं जाता, बिना नसीब तोड़ के फल भी खाया नहीं जाता। बाई जी रोज भजन करता, परमात्मा की कृपा हूं ब्याव जोगा हुया जण घराळा ब्याव कर और ससुराल भेज दिया। सासरे में देखे तो सासू जी भजन करे नहीं, ससुरो जी भजन करे नहीं, पति भी भजन करे नहीं। फिर बा बाला मन में विचार करियो रे राम जी महाराज, थोड़ो तो देख रे हिसाब ठिकाणो कर ब्याव करता तो हरि कीर्तन वाले परिवार में जाता, ये तो हरि कीर्तन को तो कोई मतलब ही नहीं हमजे है। फिर भी बा मन में विचार वे, परमात्मा जेड़ो आप पाणी पाओ बेड़ो मने पीणो है। आंरी करणी ए जाई र म्हारी करणी मैं जाऊं, जको खोदी खाडो बीरी आई आडो। बा आप होए जेड़ो पुण्यार्थ करे, कबूतरां ने चुगो नाके, गायां ने घास नाके, कीड़ी नगर आटो सींचे, और समय मिले जण परमात्मा का भजन करे, हाथ हूं धंधो और परमात्मा रे नांव लिखे, अनंत कोटि कृपा हो जावे। अब बहुत समय बाद परमात्मा री कृपा वो काम घर में करे। एक दिन जोग संजोग कोई एड़ो हो जावे, ससुरो जी 85 साल का झोपड़े में सूता और सासू जी कोई आपरे पीवर गियोड़ा और पति देव कोई गनाईतां रे मांयने कोई ब्याव रो आयोजन हो जको गनाईतां रे मांयने ब्याव में चल्या गया। अब जोग संजोग एड़ो बैठ्यो, परमात्मा री कृपा हूं एक संत है जका गेले गेले बेवता, बी कुटिया पर ही आणो हो जावे। और ज्यों ही संतां रो आणो हुयो, तो घर में बींदणी तो संतां को भाव हो, पर संतां ने हामी जार एकदम दंडोवत करिया। संत मिलण को चालिए, तज माया अभिमान। जितरा पांवडा सामी धरे पई, उतरा यज्ञ समान। संत मन में विचार करियो, वाह भाई वाह, ये तो कोई भगवान को जीव पुरबला लेख है, अर भगवान का भजन करे। अर एकदम संतां ने बा राम जी राम करिया, अर ससुरो जी झोपड़े में हूता हूता कड़ी बारी मांकर झांकिया। अर बे संत आपरे घरे आंगणे आगे दिखिया, अर सुसरे जी रो माथो ठिणकियो। कियो, घराळा घरे है कोनी रे, बेटो गनाईतां में ब्याव में गियोड़ो है, आज आपां रे घरे संत आया है, आपां 85 साल में कदई बहुणी बटक को हुणती आ। अर आज घर रो घरोलियो करी जके में फर्क है कोई नहीं। अब आ बींदणी रेगी, केवां तो केवां काई। घर री दशा माठी आई जके में फर्क है कोई नहीं। रजाई ओढ़ हूज्यो, हूता ने नींद आवे काई? ये पता नहीं, नीचे कोई हाप बड़ जावे और निकलतो नहीं दिखे, जित सुबह 4 बजे ताईं बेम मिटे काई, बहुत घणी रात रो पुणी है कि निकल गो। पण देखियो पाप है। अब सुसरो जी हूगा पण नींद आवे कोनी, जण बा बींदणी संतां ने कियो, संतां, आप बहुत बड़ी कृपा करियो, आप बारे मत खड़ा रहो, म्हारे आंगणे रे मांयने चरण मांडो, जके म्हारो आंगणो पवित्र हो जावे। और संत लिखियो है, आज रो दिवस सखी जाऊं बलियारा, आज मेरे आंगण आया राम जी रा प्यारा। आंगणो पवित्र भयो शुद्ध भई भावना, हरिजन बैठा है हरि का गुण गवना। कथा रे करे नर अरथ विचारे, आप तिरे औरां ने भी तारे। करने डंडोवत गुरु रा चरण पखारूं, तन मन धन निज रावल वारूं। के रविदास मिले हरि रा बंदा, जलम मरण रा मेट देवे फंदा। महाराज कियो, वाह भाई, कोई बात नी बाला। महाराज आंगणे में आया, चरण मांड्या, अर बा एकदम गदगद हुई। ओ जीवन यूं ही चलियो जाही, कांई लेर आया अर कांई लेर जावां। यूं आया बंधी मुट्ठी रा हाथ पसारिया जावां। ए भगवान रा भजन करियोड़ा, संतां रो आदर करियोड़ो, कोई गऊ की सेवा करोड़ी, बडेरा की सेवा करियोड़ी, अर पुण्यार्थ करोड़ो के भाई ऋषि मुनि अर संत महापुरुष अर वाणी रे मायने के भगवान रे घरे आगे अगाड़ी रे मायने मिल जावे। राम जी ने भजियोड़ा रे पुन रे करियोड़ा, फेर तो अगाड़ी आडा आवेलो भी जीवड़ला, तू राम जी ने भज ले नी रे। संत आंगणे रे मायने चोखी तरह बैठा है। अर डोकरो दांत पीसे, बारी माकर झांक झांक कर गियो। रात पड़ी कम कम 7-8 घंटा। अर नी जित बात करे कांई नाके जाई। अर ओई काळ पड़ियो, पण दोनां कानी पड़ियो है। जे घरआळी एक जांती बेटो घर रे तो ही घर बस जातो, पण गया ही बे दोनों है। अर आ बीनणी रेगी, अब इने केवूं तो केवूं, होगी जकी होगी भाई। आंख बंद कर हुज्यो, पण हुता ने नींद आवे कांई? बा बीनणी कियो, संतां, आंगणे में चरण भी मांड दिया अर थे म्हारे घरे भी आयगा, जण एक चीज नहीं करो जिते तो हगळी चीजां ही अधूरी है। हे महाराज, लेवो तो भलाई दो ही गिरास, पण म्हारे घर रो अन्न पवित्र करो। के सुसरे जी ने हुणीजियो। कियो लो। आ जिमाया बिना बळ छोड़े कोनी। अने जिमाई। संत कियो, भाई भोजन तो मैं करियोड़ो हूँ, पण भाव रो भोजन तो परमात्मा री कृपा कर ही लेणो चाहिए। थारो भाव बड़ो अच्छो है, नफो वस्तु में नहीं, नफो भाव में होय, भाव बिना ओ मानवी आ पूंजी देवे खोय। तो भोजन बणा बा, बढ़िया भोजन बणायो है, अर संतां ने चोखी तरह आसन लगा, अर संतां ने पुरस्कारी करी है, अर के डोकरो बारी माकर झांकिया है। अर संत एकदम जीमण बैठा ने कह्यो, बेटा एक बात बताणी पड़ी, वो भोजन गरम है के ठंडो है? के डोकरे की नजर पड़ी भोजन में तो बाफां निकले ही। मन में विचार करियो, जेड़ी बीनणी बेड़ा ही महाराज मिलगा। इने पूछे ऊंधो है के ठंडो, हाथ लगार देखो ना, बा ठा पड़ गई। ए महाराज जी भोळा ही है, पूछे है, भोजन में तो मने अठ बाफां निकलती दिखे है। पण बा बीनणी हाथ जोड़ कह्यो, महाराज कूड़ो बोलीजे कोनी, साच बरोबर तप नहीं, झूठ सरीको नहीं पाप। अर जिनके हृदय साच है, उनके हृदय बसे प्रभु आपो आप। वो भोजन तो ठंडो है, वो भोजन ठंडो है। कियो हाँ, वो भोजन ठंडो है। अनंत कोटि कृपा, के डोकरे ने रीस आई, गरमा गरम भोजन है, आ ठंडो बतावे, ईरे कीं रे कीं झाड़ो पक्को दे दियो है। बड़ हुज्यो भाई। जण बा महाराज चोखी तरह भोजन कर लियो, अर भोजन कर महाराज कियो, बेटा, एक बात बताणी पड़ी, भोजन भी बढ़िया बणायो, अर घर रो चौको भी बड़ो अच्छो लगावड़ो है, साफ सफाई बड़ी अच्छी है, अर चंपो चमेली केवड़ो मरवा पेवड़ा पौधा लाग्योड़ा है, अर गऊ बांध्योड़ी, थारे घरे सेवा ही सब कुछ है, पण बेटा इतो काम करता ने थारी उम्र कित्ती होगी है? कियो महाराज, उम्र तो मैं 20 साल री हुई हूँ। के डोकरे ने रीस आई, ठिकाणो म्हारे हाथ हूँ करोड़ो और बरस है 35 की। अर आगे तो गरम भोजन ने बतायो ठंडो और अब बरस ही 15-15 का फर्क चले। अर ए काम हुया तो हुया कीकर? महाराज कियो, बेटा तू 20 बर री होगी? कियो हाँ। भगवान तने हजारी उम्र देवे, अर सदा भगवान री थारे पर कृपा बण्योड़ी रेवे। ओ बेटा रे, मानखो बार बार कोन मिले, ई वास्ते कोई आ जावे नी तो बिने हाथ उतर देर काढणो, आ नहीं मुंडे उतर दे दो, मानखो भळे मिले कोनी, मानखे जेड़ो जीवन संसार में कोई और है कोनी। अर गृहस्थी घर बांध बैठे, अर गृहस्थी रे घरूं कबूतरां ने चुगो मिले, बहन बेटी ने हाथ कांचली मिले, अर गायां ने घास मिले, कीड़ी नगर सींचीजे, ए गृहस्थी पुण्यार्थ कर सके, सास ससुर की सेवा कर सके, परिवार ने लेर चाल सके। ए बेटा गृहस्थी रा खेल लेर गृहस्थी की भक्ति जकी सब उत्तम भक्ति है। पण बेटा तू तो 20 बर री होगी, पण थारा पतिदेव कठी दिख्या कोन, बे किताक उम्र में होगा? कियो महाराज पतिदेव तो कोई गनायतां में ब्याव है, अर ब्याव में गियोड़ा है, अर ओ चैत आळो महीनो आई जण म्हारा पतिदेव 10 साल का हुजी। के डोकरे ने रीस आई, लो, छोरो है बरस 45 रो। राम री बंदी आप तो बणी 20 की अर बी छोरे ने बणायो 10 को हाथी, 35 साल रो फर्क कर दियो है। बड़ा बखाई कई खा लो भाई, केवां तो केवां कांई। महाराज बारे निकलता कियो, बेटा तू 20 बर की होगी, पतिदेव चैत रो महीनो आई जण 10 साल का हुजी, पण थारे सासू जी मन कठी फिरता दिख्या कोनी। कियो महाराज सासू जी पीवर गियोड़ा है। कियो पीवर तो भले ही जाओ बेटा, पीवर धापे थोड़ी है, पण बे उम्र कित्ती ले ली? कियो महाराज ओ लारलो महीनो गियो जण म्हारे सासू जी 5 साल रा हुया। के डोकरे ने रीस आई, कियो हूँ लार खूंटे बांधी, बरस है 65 की, अर हेजू हेजू 60 एका निकलिया है। महाराज एकदम बारे निकलता कियो, बेटा तू 20 बर की होगी, पति देव थारे 10 साल का हुजी, अर सासू जी थारे 5 साल का होगा, पण अब कणई और परमात्मा री कृपा हुई जणा आऊं पक्को, पण अब जाऊं तो एक बात तने और पूछूं, सुसरो जी कठी नजर आया कोनी, बे किताक उम्र में होगा? के सुसरो जी मन में विचार करियो, नंबर म्हारो ही आयो है। बा बींदणी कियो, महाराज बुरो मत मानजो, सुसरो जी हाल म्हारे जलमे ही कोनी। के हूँ रो एकदम रीस आई, कियो लो, आप तो बणी 20 की, छोरे ने बणायो 10 को, म्हारे घरआली ने बणाई 5 की, राम जी आ म्हारा तो पता ही काट दिया। महाराज जावती टेम निकलता कह्यो, बेटा रे चिंता मत कर, हुई भाग उगते, हुई नी तो थारे कणे हूँ रो जलम जाए। अब महाराज तो निकल गया, डोकरे के एक चढ़े और एक उतरे। सुबह दिन हो गयो और बेटो और बेटे री माँ घरे आवता दिख्या, डोकरो डांग लेर हामी गया, बेटा, आ औरतां के भरोसे घर कोनी चले। रात भर 12 घंटा घर ने हूनो करियो, लारे घर रो घरोलियो कर दियो। वो बेटो कहे, पिताजी थे उतावळा बोलो, रीस करो, बात बताओ तो खरी, हुयो काई? कियो बेटा, थे गया रे बाद में आपां रे घरे संत आया। बेटो कियो, पिताजी में रीस करणी काई जरूरत है, गृहस्थी घर बांध बैठी तो संत भी आई, बहन बेटी हाथ कांकली की आस राखी, गरीब भिखारी बे भी भिक्षा लेवणे आई, तो ईं रे मांयने रीस करने की कड़ जरूरत है? अरे कियो बेटा रुक जा रे, हाल तो बातां हगळी आगे पड़ी, हाल तो बावणी बट्टा करिया। महाराज आया तो की कोनी, थारे घरआली चोखी तरह महाराज ने आंगणे में लेर कियो चरण मांडो, चरण मांड्यो तो ही ठीक है। अर पछे संतां रे वास्ते प्रसाद बणाई, मैं तने बताऊं, गरमा गरम प्रसाद दी। संत जीमण बैठा जण पूछ्यो, बेटा भोजन गरम है ठंडो? जण थारे घरआली कह्यो भोजन है ठंडो, और मैं आंख्यां देखियो भोजन गरमा गरम हो। बेटो कियो, पिताजी क्यों तो भाटो फेंको और क्यों माथो भंडो? जे गरम बता दे तो आपां रे काई घाटो, और जे ठंडो बता दे तो आपां रे काई नफो। आगली कोई भाषा है हानी में हमझायाला, आपां ने उड़तो तीर गळे नी लेणो। अरे रुक बेटा, बळता ही तो वही बळे, हुआवती हुआवती जीमियो। बात तो हगळी आगे है। पछे महाराज कियो, बेटा संतां रो अच्छो थारे दिल रे मांयने भाव है, अच्छी सेवा करे, तो उम्र किती ले ली? जण राम री बंदी कियो, मैं 20 बर की होगी, मने ठा ठिकाणो, म्हारे हाथों करोड़ों बरस है, 35 की बोल 15 कण किया। बेटो कियो, पिताजी, जे 5 की बणे तो आपां रे काई घाटो, 10 की बणे तो आपां रे काई घाटो, अरे 20 को कियो तो आपां रे किसो उजाड़ हुयो? अरे कियो बेटा रुक जिया, बस नंबर थारो आयो। अबार घरा घरू बाजी जी, रीस मत आजी। पछे पूछ्यो, थारा पति देव दिख्या कोनी, कुने गियोड़ा, उम्र में किताक होगा? कियो पति देव तो गनाईता में ब्याव है, ब्याव में गियोड़ा, चैत आलो महीनो आए जणा म्हारा पति देव 10 साल का हुजी। अब तो बरस है 45 को। के बीं बेटे ने रीस आई, पिताजी, आप 20 की बणी तो ही ठीक, भोजन ठंडो बतायो तो ही ठीक, मने राम की बंदी 45 की जगह 10 को बतायो, हालो ब्याज हूँ तो बदलो लेवां। डोकरो कियो रुक जा, हाल रुक जा, तने बतायो तो खरो ना, जीव मालडू जाणे। पछे नंबर आयो थांकी माँ को, के सासू जी दिख्या कोनी, किताक उम्र में हुया है? जण कियो म्हारे सासू जी है जका पीर गियोड़ा है, अर सासू जी लारलो महीनो गियो जण 5 साल का होगा। के बेटे ने रीस और आई, आप 20 की, मने 10 को और म्हारी माँ ने 5 की। अब हालो पिताजी, पिताजी कियो एक बात रीवड़ की हुण तो ले। हाल तो थारी बताई, मैं माली थोड़ी बताई। महाराज जी बारे निकलता पूछ्यो, बेटा सुसरो जी दिख्या कोनी, किताक उम्र में होगा? जण राम री बंदी काई कियो, तने ठा है, म्हारो काळजो धपड़का लेवे। के सुसरो जी हाल जलमे ही कोनी, बताओ 85 साल को कठूं आयो? अर डोकरो और बेटो और हगळा ही रीस कर आया। अर वो बेटो आपरी घरआली ने पूछ्यो, ए बातां कीकर हुई? महाराज आया तो ही ठीक, आंगणे में आया तो ही ठीक, भोजन करियो तो ही ठीक, गरम ठंडो बतायो तो ही ठीक, तू 20 की बणी तो ही ठीक, पण मने 10 को कीकर बणायो? बा जवाब देवणे तैयार हुई, वे संत हागी पाछा आवता दिख्या, डोकरो कियो रुक जा बेटा, काले रा जिम्योड़ा आज अठी आई और जाई कठे। पंचायत म्हारी है मुंडे ही करावां। महाराज आया अर बींदणी तो भाई बाबा दौड़ रा हामी राम जी राम करियो। अर महाराज कियो बेटा काले आयो जण घर में राम रम्या, आज हगळा ई है, तू तां कीकर करे? डोकरो कियो महाराज राम रम्या नी जण झोपड़े में हूतो। किस्मत थारा ही ठीक है जण राम रम लियो। नी तो महाराज 85 साल में 65 साल मने हमजण हुया ने हुया, मैं हो राज राम कोनी रमण दिया। अब महाराज म्हारे पंचायती करो, थे म्हारे घरे काल रात रा आया। महाराज कियो डोकरा काई बताऊं, घाव तो बेरी रो ही हराणो चाहिए। बींदणी तो भाई थारे बींदणी जोड़ आई है। लाखां में लाधे नी, अरबां में जोई, अरब खरब भेळा वे जण के एक न के लाधे एड़ी दोई। वाह भाई वाह, थो राम जी निरोगी राखे। बींदणी तो बींदणी, सुसरो जी कियो, समस्या ही बाई है। बात है आया जकी र बींदणी घरे ही सेवा करी जकी समस्या है। मने तो इती बात बताओ, बींदणी आपरे भोजन बणायो? संत कियो, बाबा, भोजन कांई बणायो? लूखा सूखा साग लूणा प्रीति से भोग लगावे, भाग जारे संत पावणा आवे, द्वार कथा सत संगत करे, पछे रिलबिल मंगल। ओ प्रेम रो भोजन हो। दुर्योधन का मेवा त्याग और विदुर जी रे घरे केळा रा छूतका खा लिया, क्योंकि विदुर जी रे घरे भाव हो और दुर्योधन के घरे भाव कोनी। भोजन तो घणो ही बणायो, लाडू, घेवर, खुरमा, बर्फी, पुड़िया, पेड़ा, कंद कली, दही बड़ो, दाळमियो रोटो, फलका चावळ मांय मिली सीर समुंदी, खाजा, लपसी और खिचड़ी पुरस धरी, खीर, खांड, मगज, मालपो, 3.5 आटा री जलेबी तैयार करी, पण दुर्योधन की गिरे कोन टली। पण विदुर जी रे घरे भगवान केळा रा छूतका ही भाव का जीम लिया। डोकरो कियो, थे इता मत बोलो, मैं पूछूं जितो ही जवाब द्यो। थे भोजन करियो तो मने इतो ही बताओ, भोजन गरम हो ठंडो? संत कियो, बा, गरमा गरम भोजन हो। तो बींदणी आपने कह्यो ठंडो है। संत कियो, बाबा, इरो जवाब हूँ थोड़ी देऊं, म्हारे तो गरम हो, अब बींदणी ठंडो कीकर हो, आ बात तो थारी बींदणी उत्तर दे सके, बाकी मैं उत्तर नहीं दे सकूं। सुसरो जी कियो, बींदणी बता। बींदणी घूंघटो खांच र कियो, चार माइत वे, माता पिता सास और ससुर, और फूलां बाई बहनां ने कियो, थारा पति ने परमेश्वर कर जाणो म्हारी बेनां ए, जद थाने राम जी मिल जावेला। सुसरो जी थारा 68 तीरथ, सासू ने गंगा मैया करे जाणो म्हारी बेनां हो, जद थाने राम जी मिल जावेला। बींदणी कियो, सुसरा जी, थे म्हारे 68 तीर्थ समान हो और सासू जी म्हारे गंगा समान है। एक शब्द कहूं, भोजन तो मैं हाथां हूं बणायो और गरमा गरम हो, मने अच्छी तरह हूं ठा हो। पण महाराज रे पूछण वाली चीज और ही, म्हारे बतावण वाली चीज और ही, पण थारे हमजण वाली चीज में फर्क हो। भोजन तो मने ही ठा हो, मैं हाथ हूं बणायो गरम, पण मैं ठंडो के वास्ते कियो? बी भोजन रे मांयने चावल काम में लिया, गहूं काम में लिया, गुड़ काम में लियो, शक्कर काम में लियो, घी काम में लियो। बा सब भोजन री सामग्री जकी थारे पसीने की कमाई ही, बा पैसा की रसोई लावड़ी ही, मैं तो बणार जिमायो हो, और थाके पसीने की कमावड़ा पैसा और बाकी लावड़ी रसोई, अर मैं खाली बणार जिमावां नी, जित बा ठंडी रही, अर मैं अर धणी म्हारा पसीनो कर, अर पैसा कमार कोई सामग्री लार कोई संतां ने जिमावां, जक दिन गरमा गरम हुई बा कमाई ही हगळी थारी। के सुसरो जी कियो, भाई बात बात ही भाई बींदणी, बात लाख रुपया की भाई, कमाई हगळी म्हारी। जे बींदणी या बात राते मने ठा पड़ गयो, मैं रात दोरी कली काढी। अब बींदणी, आ बात तो मने ठा ही कोनी पड़ी, इतनी मरम री बात है। बींदणी कियो, हाँ सुसरा जी, बा कमाई हगळी थारी ही। अरे थारो कमावड़ो खावां जित म्हारे तो ठंडो ही रहे। अरे जक दिन पसीनो करां नी, ठा पड़ी पैसा कीकर कमाईजे। अरे बाकी रसोई जिमावां जक दिन बा म्हारे गरमा गरम होई, जिते आ तो ठंडी ज है। हाल पति देव धंधो लाग्या कोनी, अरे परमात्मा री कृपा थारा ही कमावड़ा रा भकार भरिया है, अरे ए कोटियां भरोड़ी मैं खाली करां। सुसरे जी कियो, बींदणी, अब तू नेटा उत्तर दे। अब मने ठा पड़गी, कमी अठे कोनी, कमी अठे है। पण हाल म्हारे हंको और है। तू वर्ष 35 की, ठिकाणो म्हारे हाथ हूं करोड़ो है, पण वर्ष तू 20 की कीकर बणी? कियो सुसरा जी, 15 साल की ही जक दिन मैं खेतां भातो लेर जावे ही, रस्ते में सत्संग चाले ही, अर महापुरुष एक साखी लिखी के संगति कर लो संत री र क्या नुगरा से काम, नुगरो ले जावे नारगी र संत मिलावे राम, संत मिलावे राम ज्ञान की जाग्यां चाढ़े, अर दे अपणा उपदेश नारगी ऊं बारे काढ़े, मंगल गिरी ऊं के थे बे अमर बसावे धाम, अर संगति कर लो संत री भाई प्राणी नुगरे सूं काम। अर संत बाणी में लिखियो के भाई एक दिन नर तेरा जन्म हुआ था, घर दरवाजे ढोल बजाता, सखियां मिल मंगल गाय के घर घर में बंटी बधाई। भाई रे कर लीजो खरी कमाई, ले लीजो बहुत भलाई, कब कब आणा वेला मानुष जन्म के मांई। आ मैं माथे रे ऊपर भातो होर मैं खेतां जावती र कानां रे मांयने सत्संग रा शब्द पड़िया र मैं बी धरती ने डंडोत कर, अर बे शब्द जका जीवन में उतारिया, बी दिन म्हारी उम्र ही 15 साल की, पर आज म्हारी उम्र है 35 साल की। मैं 15 साल तो म्हारा भोळपणे में जाता रिया, अर ए महाराज पूछे जका गिणती में म्हारा 20 ही आया है। के सुसरो जी कान पकड़िया रे, आज ठा पड़ियो बींदणी रूपी संत तो आपां रे घर में बैठा है, पण आपां लखिया कोनी। पण बींदणी एक बात और बता, म्हारो बेटो वर्ष 45 रो है, इने तू 10 को ही कीकर बणायो? कियो सुसरा जी, मने हारे आती 10 साल ही विया है। अर पत्नी रो दायित्व वे, पत्नी को सो एक ही कर्तव्य वे के पति सेवा, पुत्र के लिए माता पिता की सेवा और पत्नी के लिए पति की सेवा से बड़ी कोई सेवा नहीं है। अर मैं पति देव ने कियो, डगरां रे ठोकरां ठोकता वर्ष 35 गमाई दिया, अर कुछ सुपारथ करो, दो दाणा ही कबूतरां ने नाखो, पण नाखो, आ जिंदगी यूं ही जाती रही। ए म्हारी बात ने मनन करी, अर अने पूरो 10 साल हुया, ए थोड़ो बहुत पुण्य है जको करे। अने गिणती में 10 साल ही आया, मैं 35 साल जका हेजू हेजू ही गी परा। के सुसरो जी कियो, बेटा, आ तो मने ठा पड़ गई, तू आया पछे की की तो काम करे अच्छा है। पण म्हारी घराळी थारी सासू आ वर्ष 65 की है, 5 की कीकर हुई? कियो सुसरा जी, आपां रे नियम है कि पहली बार सासू जी सासरे आवे जणा हासू और बहू बोले कोनी। अर मैं हंके हंके 5 साल गमाई दिया। एक दिन पिणघट घाट माथे सासू जी साथी हा, अर सासू जी कोरी मोरी चुगलियां में लागोड़ा, जणा मैं एक ही शब्द सासू ने कियो, अरे घर में बातां बायर बातां, बातां पाणी जाता, आं बातां में नफो नहीं, सासू जम मारेला लातां। सासू सुणो तो सही ओ सासू जी, सुणो तो सरी, राम जी दयाल जी ने कीकर बिसरी। बे शब्द सासू जी मनन करिया, बी दिन सासू जी हा 60 साल का, अर आज 65 साल रा, म्हारी नजर में तो हाल जलमिया ने 5 साल ही विया है। के सुसरो जी माथो पकड़ बैठ गया। और सुसरा जी, हमें रही थारी बात है, थे म्हारे हमझ रे मांयने हाल भलो काम करियो कोई नी। थे एक ही बताओ, संत आंगणे में आया जणा थाने कितो गुस्सो आयो? कियो तू बूझ ही मत, हुए जितो गुस्सो आयो। तो आ थारे शरीर मानख आळो ही है, पण धर्म रूपी रूंखड़ो हाल थारे लाग्यो कोनी। अर बावळे को पेड़ लाग्या, उडीको आंबा ने म्हे लागोड़ा कठी देख्या कोई नी, थारो जलमणो हाल बाकी ज है। के सुसरो जी माथो पकड़ बैठ गया अर संत है जका बे शब्द सुणे, अर सुसरो जी कियो, ए बींदणी, आज मने ठा पड़ गई प्रभु की कृपा। आ बींदणी तो कोई भली आई है। बींदणी कियो, सुसरा जी, आज थाने ठा पड़ गयो तो मने ही ठा पड़ गयो। के काई? के 85 साल का ही जलमिया पण म्हारो सुसरो जी जलम तो गया। मैं तो देख्यो है बिना जलमी जाता रहे। अब जाओ नी तो राम जी महाराज भगवान रे घर थे जलम ही जाओ, हाव बिना क्यों, चंवरियां मंडण की तैयारी थारे पक्की हुई है। जण संत कियो, कीकर बाबा? बाबो जी कियो, संतां कोई आणो न कोई जाणो, अठी धूणो तापो, अर ओ बेटो जाणे, अर ओ घर जाणे, अर आ बींदणी जाणे, अर ओ घर जाणे, अर मैं तो धणी लुगाई चोखी तरह थारा कीर्तन करां, अर सत्संग री बातां सुणां, अर लिगन लगार कीर्तन करां। लिगन लगाओ भाई, लिगन लगाया बिना काळ नी डरपे रो, जीव जावेलो परले के मांय। के लिगनी केड़ी? मिरगो नाद शब्द को भेदू, शब्द सुण उठ धाई। अरे सुण सुण शब्द प्राणां की सुत भूल जावे, सही सन्मुख चोट सवाई। ऐसी गुरु से लिगनी लगाओ, हैं? अरे महापुरुष लिखियो है नी।